नमस्कार, प्रणाम। हम रामेश्वर रुद्रपुरी, खबर रुद्रपुर से। पुलिस भर्ती परीक्षा में बिहार का मुन्ना भाई देवरिया में भइले गिरफ्तार। रउआ लोगन के बता दी कि आज उत्तर प्रदेश आरक्षी नागरिक पुलिस परीक्षा 2023 का परीक्षा पूरा उत्तर प्रदेश में हो रहा बा, जौना में आज एक मुन्ना भाई देवरिया जिला में पकड़ाइल बारे। SSBL इंटर कॉलेज के सेंटर बनावल गयल है, जौना जगह में अजीत साहनी पुत्र राम लक्ष्मण साहनी निवासी नगवा खास थाना एकौना जनपद देवरिया के स्थान पर बिहार निवासी चंद्रभूषण सिंह पुत्र विनय सिंह निवासी ब्रह्म स्थान कासिम बाजार थाना कासिम बाजार जनपद मुंगेर ई उनके जगह पर परीक्षा देते रहना। इनका के केंद्र व्यवस्थापक अपने तत्परता अपने पैनी नजर के द्वारा इनके कोतवाली पुलिस के गिरफ्त में देले बानी। रउआ लोगन के बता दी कि अपर पुलिस अधीक्षक जी बतौनी कि परीक्षा केंद्र व्यवस्थापक अशोक शर्मा जी SSBL इंटर कॉलेज देवरिया के तहरीर के आधार पर थाना कोतवाली में मुकदमा संख्या 88/2024 धारा 419, 420, 467, 468, 471, 120 परीक्षा अधिनियम 182 के अंतर्गत अभियोग पंजीकृत करत हुए नियमानुसार कार्रवाई कइल गइल बा और उनका गिरफ्तार कर दिया गइल।